नदियई में समाबई। तोरा बार बार कहै छै तू लेकिन बात के नहीं मानै छहो। जब तू सुजागंज बाजार आबै छहो तो तू रोना धोना शुरू कर दे छहो। ताय को बेटा के मारल के आइ कोई कोच के गरियल लहर के सामी तेजल में जई। झूठे से हरिणिया तू रोना धोना शुरू कर दिलो हे। सुजागंज बाजार बड़ी दूर लागे है हरिणिया, रंजीत एते दूर तक नहीं आबि सकैए। के यो बेटा के मरल कसामी जी, के यो ने गा यही बेकल कई। तू बात के नहीं मानबो की? के यो देल कई दुलारा कहे अब गा नीने यही। मान लियऊ बा चनिया हरिणिया, तू जगा जाबा जरिया में मानियो। मान ले बैया हरिया जी के बा मन गेरा। नादिया यैला हरिया ने स्वामी जी। तोरा कहै छौ तू बात केन हरिणिया मानै छहो? नादिया में सा माँ बही छालई। कोका केरा ला हरिया न तेजलो अब जा चाहिए यही स्वामी। हाँ हरिणिया। बेटा दरबर मारने आबैये, ध्यान से देखो स्वामी। तोरा कहै छौ तू बात के क्या न मानै छहो? स्वामी हाँ ध्यान से देखो बेटा आबैये कि नहीं स्वामी। तू लागै नहीं छहो मानबहो या हरिणिया। तोरा कहै छै कि सुजागंज बाजार बड़ी दूर लागैये, एते दूर तक रंजीत दौड़ के नहीं आबि सकैये हरिणिया। स्वामी ध्यान से देखो बेटा दरबर मारने आबैये कि नहीं स्वामी। अरे हट है, हट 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 कच्चा हट ले ए हट। अरे कदा लिया रे, चले ना, हाँ, हट ना ना हट, चले ना चले ना। अरे तू आवे तो बाजार तक पहुंचे लागली है, चले ना पीछा हट ना। कता लिया रे? की कहबो? हाँ की कहियो? मरे की कहबो या की कहियो? कोन गप कहियो? कता लिए? जहिया से तोहर बाप जन्मल ओकर मुड़न नहीं करेल यो। आब हो हम अपन बाप तोरे ले मुड़न करे ले रखने रहियो। की कहबो? हाँ मोचे रहत एते से लए के एते तक के। अच्छा। दाढ़िए रहत एते तक के। अच्छा। आ कपार पर कीने आहि रे बाप। आ भर देह सिंदूर लगेने रहे। हाँ उ तोहर ककार यो। कौन? उ हो। हमें देखलियै ये। ककार यो तोहर। अरे के हम देखलियै जे कका रहे कि बाऊ रहे? की कहबो? हाँ ओकरो भर देह सिंदूर लागल छै। अच्छा। आ मुंह फुला के तप कने छै। अरे आ कन्हा पर देखी ने मोटका छै। अच्छा। अरे पीछा में लंगड़ी छै। आँय? दरवाजा पर बैसल ये की कहलकौ रे? जब देखे हाक दे छौ। तोरा कहलकौ की सब? कहलकै कि हम 7 दिन 7 रात के भूखल रावण छियै। भोजन के बारे में नहीं पूछल हो बेटा? सब कुछ पूछलिए पिताजी, कहलकै तोरा माय बाप के हाथ से करबो। की कहलकै तोरा माय बाप कहाँ से भोजन करबो? हाँ। हरिणिया स्वामी आ बड़ी मार में बात छो हरिणिया। हे लागैये जे देवता बाबा के नित्य दिन नाम जपै छी वह देवता बाबा त नहीं दरवाजा आयल। हरिणिया तू नित दिन कहे रहो कि स्वामीनाथ कोई मुनि महात्मा अगर अपना दरवाजा पैतिए तो ओकरा जरूर भोजन करेतिए, भीख देतिए। स्वामी जल्दी से दरवाजा के चलियो। ठीक छे हरिणिया चलो। आ चलते रे। स्वामी भगले स्वामी आपा नो दुआरिया गई। ये स्वामी एक कोसा जइबै दोसर जइबै यो। हे ये स्वामी जय हो जय हो। बियहुआ एक कोसा कोसा मैं दोसर जइबै ना। ये पिया स्वामी हाँ हरिणिया हे लागैया द्वार से बाबा चल त नहीं गेलो स्वामी। हरिणिया बाबा पियबा कतो नहीं नजर बाबा ऊपर में पड़े। हे ये स्वामी जय हो जय हो दिनेश बाबू की जय हो। हे हे पाता हूँ न नजारा स्वामी बाबा पापा रही चाहिए। हे प्रणाम बाबा। खुश रह हरि सेवक। महाराज आए बहुत दिन के बाद दुखिया के दरवाजा लिए गुरुदेव। हाँ हरि सेवक। महाराज अपने आदेश करिए बाबा, अपने के की सेवा करिए बाबा। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण हरि सेवक। हाँ बाबा। तोरा द्वार पर बैठल या हरि सेवक। महाराज हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। अगर तोरा द्वार पर मर जबा हरि सेवक तो तोरा ब्राह्मण बद लिखता हरि सेवक। महाराज हाँ हरि सेवक। अपने के शरण में हरिदास खड़ा छे बाबा, अपने आदेश करियो कि बाबा भोजन की करवे। सेवक बाबा सेवक बाबा अपने एना नहीं करियो, अपने आदेश करियो कि भोजन की करना छे बाबा। सेवक हाँ गुरुदेव। भोजन करा देबो हरि सेवक। महाराज अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे बाबा, हम जाति का धन जाति डोम छे सरकार। अपने अगर रास्ता भटक के हरिदास के दरवाजा पर चले लिए बाबा तो अपने आदेश करियो पटना नगर में 12 बरन बसई है, अपने जिनका दरवाजा पर भोजन करवे हरिदास करवावे ले तैयार छे गुरुदेव। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। जे श्रद्धा दिल से भक्ति करैया। हाँ। ओकरा जात पात से नहीं बेरल जाइए हरि महाराज सेवक। अही लेल अपने के बाबा बार बार कह रहल छे कि हम जाति का धर्म जाति डोम छे सरकार। अगर हमरा दरवाजा पर अपने भोजन करबै तो आदेश करियो कि अपने भोजन की करबै सरकार। हरि सेवक। हाँ गुरुदेव। भोजन करा देबो। महाराज अपने के बार बार कहै छी कि अपने आदेश करियो बाबा, अपने के जरूर भोजन करा देबै। ठीक छै हरि सेवक। हाँ गुरुदेव। हरि सेवक। हाँ गुरुदेव। भोजन हम ओना नहीं करबा। बाबा आदेश करियो। जब तक तू सत्य नहीं करबा हम महाराज हम तोरा कोन भोजन नहीं का कर, अरे गुरु चेला में कौन सत्य है गुरुदेव? सत्य होइए। जब तक तू सत्य नहीं करबो। बाबा हरिनिया बाबा कहिए हरिदास जब तक तू सत्य नहीं करबो तोरा के यहाँ भोजन नहीं मांगबो। हरिनिया सत्य क्या लहो बाबा से, नहीं तो बाबा अपना दरवाजा से भूखल चल जेतो। स्वामी सत्य क्या लियो बाबा, खाइए वाला चीज ने मांगते स्वामी। ठीक छे हरिनिया। आ ये कसाता करियन बाबा हो सतन हो दो सारा हो। एक साता करिया बाबा हो सतन हो तो सारा हो। अहो दोसर साता करिया महात्मा। तेसर साता करिया महात्मा। तेसर साता करिया महात्मा। तेसर साता करिया गुरुदेव। तोरे संग सा हरि बोल। सिया राम बोलो। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। तोहरा से छल हो करब नरक में वत बासाए। तोहरा से छल हो करब तोहरा से छल हो करबे। नरकई में बास हो सिया राम बोलो। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। महाराज हाँ हरि सेवक। अपने से हरिदास सत्य क्या लेल के गुरुदेव, अब अपने आदेश करियो कि भोजन की करबे बाबा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत्य कहने छो हरि सेवक। हाँ महाराज अपने से सत्य क्या ले लिए गुरुदेव। और सत्य के पालन करे पड़ता हरि सेवक। महाराज अपना के शरण में हरिदास खड़ा छे बाबा, अपना के बार बार कहे छे बाबा अपने आदेश करिए कि भोजन की करना छे बाबा। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ बाबा। तोरा द्वार पर हरि सेवक। हाँ हमारी इच्छा करे या मधु मांस भोजन की। महाराज। हाँ हरि सेवक। एहि संसार में बहुत एहन संत के देखलिए गुरुदेव, लेकिन मधु मांस के भोजन करे नहीं देखलिए बाबा। ए हरि सेवक। सेवक। गुरुदेव तोरा हम पहले कहले कि सोच विचार के सत्य कर हरि सेवक। सेवक। महाराज हाँ वो काम कह दिले कि रामचरित्र मानस में गोस्वामी जी लिखलखिन है। कथी लिखलखिन ये? कि कारण कवन नाथ मोहे मारा अबाली बैरी सुग्रीव प्यारा। नाथ आज ठीक अपने हरिदास के साथ भगवान और बाली के बीच के काम क्या दिलिए गुरुदेव। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हम तोरा द्वार पर रमन सुनल नहीं एलियै हरि सेवक, हमरा मधु मांस भोजन चाहिए हरि सेवक। बाबा अपने से सत क्या लड़के हरिदास, हमरा भीतर में कोई छल परपंच नहीं छे बाबा। कहिए फिर रामचरित मानस में गोस्वामी जी लिखलखिन है कि निर्मल मन जन सो मोहि पावा, सिर दुर्लभ सदय ग्रंथ ही गावा। बाबा अई अंदर में कोई छल परपंच नहीं छे बाबा, अपने से सत्य कह लिए, लेकिन सत्य का आज तक नहीं देख लिए बाबा मधुमांस के भोजन करे। ए, हरि सेवक। हाँ गुरुदेव। हमरा मधुमांस भोजन चाहिए, न तो हम जा रहल छी हरि बाबा सेवक। ए बाबा, ऐ संसार में हरिदास के सत्य चल जेते बाबा, ऐ संसार में क्यों नाम नहीं लेते, कते जात के डोम धिरकार एक संत के साथ सत्य कह के भोजन नहीं करा सकले बाबा। यदि हरिदास अपने से सत्य कर लकैये तो अवश्य भोजन करेते बाबा। तब तक ऐ हरिदास के टुटली मरैया में आराम करियो बाबा, अपने के भोजन के सामग्री तैयार करे छी गुरुदेव। ठीक छै हरि सेवक। बाबा तोरा हमें 2 घंटा के समय दे छै हरि सेवक। ठीक छै परमात्मा। 2 घंटा के अंदर में हमरा मधुमांस भोजन चाहिए हरि सेवक। अपने के अवश्य भोजन करेबे बाबा, लेकिन अपने तब तक हरिदास के टुटली मरैया में आराम करियो बाबा। अब अपने के भोजन के सामग्री के तैयारी करे छी बाबा, अपने के भोजन जरूर करेबे। ठीक छै हरि सेवक। ठीक छै बाबा। अवश्य स्वामी। हरिनिया। सत्काल लो भोजन कते से मधुमांस लाभ। बड़ी मारवी बात ये हरिनिया कि संत भाई के मधुमांस के भोजन मांगइए। हरिनिया एक बात कहै छी। कौन बात स्वामी? अशोक अगर बाबू। हाँ मान गेलिए हाँ। बाबा के तुरंत भोजन करा देबे। कौन बात स्वामी? हरिनिया सूजागंज बाजार में ऐमला कैमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचैये। हाँ। चल चल जल्दी से खस्सी के मांस लेबे, दरबार मारना एबै बाबा का भोजन। बाबा की जाने गेले मधु मांस छियै कि खस्सी के मांस छियै? स्वामी है। हाँ। खस्सी पठा के मांस के मधु मांस नहीं कहल जाइए। हरिनिया। हाँ। तू आगा से कोई भी बात के छेबे लागे छहो, जै लेल हमर काज नहीं बनैये। चलो चलो सूजागंज बाजार में जल्दी से मांस लऽ आबिए, बाबा के भोजन करा देबे। बात सही कलिए बाबा दरवाजा पर छे बाबा की बाबा जाने। की जाने गेले कि खस्सी के मांस छे कि मधु मांस छे। हरिनिया। आ एह चाल चाल ये सामिना, ये चाल चाल ये सामिना, पिया हुआ जइबै आजो दिन ये या। ए हो भागले यादू दिन जइबै, बाबू सब हो भागले हो भागले। ए हो जइबै हो बाबा। ए हो जइबै हो सुजा गाजा आय बाजा। ओई, हे, कहु कहु सीताराम। गले में तुलसी मुख में राम, जब बोलो तब सीताराम। हे हैये कपो साये जइबै। अशोक बाबू। पिया हुआ को साहेब सरबो, चाली हे या। महावीर जी, हे हो महावीर जी, महावीर जी देख लो हरि सेवक के माधु मांस के लिए कहाँ जा रहल छी। हे हो हरि से हरि सेवक अभी तक ने पहचान लके कि मधु मांस ककरा कह रहल ये। तो बाबा की करबै, माया के विस्तार गौरवी के गौरव के तोड़ देबै। हे हो महावीर जी, हाँ बाबा, हरि सेवक सुजागन बाजार जा रहल ये, जा रहल ये। हाँ मधु मांस के लिए तो जा न दियो। हे हो महावीर जी, हाँ हो बाबा, जाने छो न महावीर जी? जाने न छियै तब। हमरे नाम धर्मराज, हमरे यहाँ के नाम यमराज। यमराज। हाँ, जे हमरा से छल करते ओकरा विनाश कए देबै, ओकरा नरखे में न भेज देबै। हे हो महावीर जी, एक गद्दा में नरखे में चली जेतै। हे हो महावीर जी, हाँ बाबा, लागल हत्या के अवलंबित कए देबै महावीर जी। अवलंबित कए देबै। हाँ, अंधेरा खत्म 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 कए देने छै, अंधेरा भए जेतै महावीर जी, राति भए जेतै, राति भए जेतै, भोर नहि ने हेतै ना। हाँ, हे माया के रामाया रूपी बाबू कालिदास हो, यापन माया करहो हो। हे माया के रामाया रूपी, माया के रामाया रूपी बाबू कालिदास हो, अपन माया करब हो बलि काहे। हे माया के रामाया रूपी बाबू कालिदास हो, अपन माया करहो महावीर जी चलो राजा महावीर जी आबि रहल छै हरीश बिला जाइए। हरिणिया जल्दी से चलियो। आ हे हे जुबिया में गेलिए ये सामिना, हे बिया हुआ जुबिया में गेलिए ये सामिना, बिया हुआ जुबलो हे सूजा गए बजा। हे जुबिया में गेलिए ये सामिना, बिया हुआ जुबा गेलिए सुरजा गान है बजा। सामी हाँ हरिणिया, कतौ खसी पठा के मांस के दुकान नहीं देखिए सामी। हरिणिया आय बाजार बड़ा भयान बुझावइये। जब सूजागंज बाजार आवे रहिए तखनी मोड़ पर अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे। कहाँ ये खसी पठा के लेकिन दुकान? आज देखे छे हरिणिया, आज सवेरे दुकान दौड़ी उसड़ गेले ये। हरिणिया एक काम कर छे, आवाज लगा के देख ले छे। आवाज लगाबो छै कन्हो कि चलि गेलै लागै ये सामी। ए छोड़ अमला कमला है, ए अमला कमला। हरिनिया। हाँ। क्यों नहीं आवाज लगावे है? एक बेर और लगाबो सामी। ए एलमा केल मजा रहलै। ए अमला कमला है। के छी रे? बड़ा जोर से आवाज लगावे है। केकर बेटा मर गेलो रे? भैया, बेटा के बारे में नहीं बोलियो भैया, हम हरिदास बोले छी भाजी। केकर दास बोले छी रे? हरिदास। एते बड़ी रात के जे तू हल्ला करे लेली, ई नाम के लोग केना सुतते? हे हो भैया। हाँ? तोरा पता छ कि हमर नाम हरिदास छे भाजी? हरिदास? हाँ। ऊ डोमा, ओ हो हो, सुप्ती वाला रे? हाँ भैया। ओ हो भाजी, हाँ। हाँ। ई रात के दू गोरे कतऽ एलै ये? भैया। यो दुनू प्राणी छ। हाँ भैया, दोनों प्राणी छियै। कथी ले एलै ये? भैया, एहने जरूरी लागलै, कोई अभ्यागत आबि गेलै जे कि ए हमरा भाईजी, हम तोरा नहीं चिन्हने तें ना बोल देले, त हम बोले छियै कहियो नहीं ने बोले छियै। बात ठीक कहै छौ भैया, कोई बात नहीं। हे हो भैया। हमें कहली केकरा दांती लागि गेलै ना चिल्ला रहलै। भैया, जब जरूरी पड़ैये ने हाँ। तो भैया जाने छो। हमें कहलिए कहीं भौजी के दांती त नहीं लागि गेलो। सुनो ना, हम तो कहै छ तोरा। की? जरूरी जब पड़ जाइए भैया। हाँ, गधो के बाप कहै छै। गधा के बाऊ कहे लागे छै। तकर मतलब हमरा तू गधा समझै छ? ना भैया, तोरा क्या कहवा, एगो मतलब बतेलिया भैया। एक बात पूछै छियै। हाँ। एहि मोड़ पर इमला कमला दोनों भाई खस्सी मार मांस बेचे रहे। खस्सी में ओहो वह ओ एलमा कलमा। हाँ भाईजी। खस्सी वाला। हाँ, खस्सी वाला। हाँ, कहो कहो, की कह रहो? भैया, लागे ये दुकान दौड़ी उसड़ गेले की? दुकाने दौड़ी ने पूरा हटिए उसड़ गेले। भैया। हाँ? इमलो कमला चल गेले। जब हटिए उसड़ गेले त एलमा कलमा तक की पीटते झाल। हाँ? आ बड़ा सवेरे हटिया उसड़ गेले भैया, पता नहीं हरिण यही देने गेलै। कोई देने गेले हो? हे, एने रास्ता छै। कने एने? हेने हो। एने? हम मर्द अभी यही देने खींचने जा रहे लड़ाई करने बकरी अपने में अपने पूरा। कने गेले हो? आ देखो ना। ए मिला कमला हो, लागे ये बकरी घिचने जा रहले ये। ए हो, ए धोती वाला, लागे नहीं छ घूमता आप। आ घिचने जा रहले ये, हेरे घुरता हेरे एलमा। हरिनिया। आब कौन जुगती लगे घोसा में? हरिनिया, एक बात कहै छी, अब तो लागल हटिया उसर गेलो, लेकिन एक बात कहै छी हरिनिया, आप की करबो? आब लागे नहीं छ संत बसता पटना नगर में, बाबा के कौन सी भोजन करे भो हरिनिया? स्वामी। हाँ हरिनिया। आब जात पटना नगरी में नहीं बच। हरिनिया, एक बात कहै छी, अगर अहाँ बात का मान गेलिए तो बाबा को तुरंत भोजन करा देबै। कौन बात स्वामी? जब सूजागंज बाजार आवे रहिए हरिनिया, एक नदी तालाब में देखलिए एक लाश भासल जाय रहे। अहाँ पागल तो नहीं भए गेलिए स्वामी? यह बात कहै छियै ने, जब हम कोनो बात के विचार लै छियै मन में, तो तू कहबो कि तू बता त नहीं भए गेल हो। केना मरल लाश के मांस बाबा? हरिनिया, बाबा की जाने गेले लाश के मांस से की मधु मांस से। चलो चलो, अच्छा अच्छा मांस तलाश लेबै, बाबा के भोजन करा देबै हरिनिया। बात सही करिए बाबा तो घर में ये सब। अगर नहीं भोजन करेबो तो संसार में नाम नहीं लेता कोई। कत जात के डोम भिरकार एक संत से संत के भोजन नहीं करा सकले। ठीक छे, चलो साहब। ठीक छे, चल। अत भागा ले हो।